बढ़िया लिखले हम गावे वाला बड़ी बढ़िया चीज गौले हम। जैसे ही जमाना बा, जमाना में लोग का करतलन मास्टर से केट कहले बड़न दारू बाजारू चढ़ी जाला हो, दारू बाजारू चढ़ी जाला हो, तो केहू के नियत बिगड़ जाला हो, दारू बाजारू चढ़ी जाला हो, केहू के नियत बिगड़ जाला हो, दारू बाजारू चढ़ी जाला हो। एकाउन रुपये का पुरस्कार बहुत सुंदर कलाकार होनहार कलाकार राजू शर्मा नवानगर की धरती से बहुत शुभकामना बा। गावलो बजावलो जवन कमी होई भाई हम कबो कहिला हम दिल के सच्चा आदमी है ना, हम अखाड़ा देखिला ना गुटबाजी करीला। गावलो साजबाज के दिक्कत होई, साजबाज से जिंदा के दिक्कत होई, जिम्मेवारी हमार बा। एक जना हो गया, दू जना नहीं, हम सजिंदन के दिक्कत ना करीला, ये अपना से चल गई उस जगह के बात बा। भले हमारा बाँचो ना बाँचो, दू पैसा बा वही में कहू दू पैसा ले लीजा। अरे दारू बाजारू चढ़ी जाला हो, तो केहू के नियत बढ़िया कलाकार शशिराज जी नवानगर की धरती से ये हमारा जी रिकॉर्डिंग कर रहल बनी। बहुत बहुत धन्यवाद बा, तोरा परिवार के भी धन्यवाद बा, राजू के पूरे परिवार के धन्यवाद बा। रवा सब बोला बोला बजा गई नहीं। दारू बाजारू चढ़ी जाला हो, तो केहू के नियत बिगड़ जाला हो, दारू बाजारू चढ़ी जाला हो, केहू के नियत बिगड़ जाला हो, दारू बाजारू चढ़ी जाला हो, केहू के नियत बिगड़ जाला हो। चलो ठिकाना के काम घुघुनिए के सही है, सही बहादुर।